हाँ बहिनी, मैं तो बस स्टैंड पहुँच गया हूँ, कोनो ला लेहे बर भेज ना। हाँ, भेजत हूँ। अजी सुन ना, बस स्टैंड जाबे का? मैं नहीं जाऊँ यार, मोर हाथ गोड़ पिरात हे। ले ठीक हे, मोर सहेली फूल कुमारी ला बोल देथों, रेंगत आ जाही। ठीक हे जी, कुकरी बना के रख दे, मैं तोर सहेली फूल कुमारी लेहे बर जात हूँ। दीदी। फूल कुमारी। सॉरी बहिनी, वो का हे ना, थोकन मोटा गे हूँ, पहले अब्बड़ पतला रहे हूँ। आदिवासी जंगल। दबा बल्लू, दबा बल्लू, दबा बल्लू, दबा बल्लू, दबा। आदिवासी जंगल रखवाला। अजी उठ ना, अजी, अजी उठा ना, चाय पिया, उठा ना। अरे यार, तोला कंघौआ निकालना रथे, त उठे रथों, तब निकाले कर ना। एक आध दिन एक आध फाइट पड़ जाही त कंघौआ के जगह तहीं ऊपर निकल जाबे। तहाँ तो मैं विधवा हो जाहूँ पगली। जुबान ला अपन संभाल के बात करा, बहुत चेपेट चेपेट करत रथे। मैं ह कंघौआ नहीं हेरत रहे हूँ, मैं ह तुहला चाय पिए बर उठात रहे हूँ। ठीक हे, उठात रहे त बाँच गेस, अगर नहीं उठात रहते ना, त मैं खुदे उठ के पी लेते। अरे वाह, साड़ी डाल के चाय बनाए हस, लेकिन साड़ी डूब के मर गे हे का जी? कैसे अंदर में हे, ओहू में लाल कलर के। ए काय? अजी, तैं 6-6 महीना ले ब्रश नहीं करस ना, तेकर पाके तोर बर कोलगेट वाला चाय बनाए हूँ। कोलगेट वाला चाय पी के तैं भी फ्रेश हो जाबे अउ तोर दांत भी फ्रेश हो जाही। अरे यार, त कोलगेट के साथ में ब्रश अउ जीभी ला भी कुचर के नहीं डाल देते? का हे, ओकर बिना चाय ह थोड़ा कन फिक्का लगत हे। मस्त चाय बनाए हस तहूँ ह, एक नंबर। तोर चाय ला पी के मोर चोला ह तर गे जाने। हेलो। हाँ बहिनी, मैं तो बस स्टैंड पहुँच गया हूँ, कोनो ला लेहे बर भेज ना। हाँ, भेजत हूँ। ये फंस गया सीएम। अजी सुन ना, बस स्टैंड जाबे का? मैं नहीं जाऊँ यार, मोर हाथ गोड़ पिरात हे। ले ठीक हे, मोर सहेली फूल कुमारी ला बोल देथों, रेंगत आ जाही। ठीक हे जी, कुकरी बना के रख दे, मैं तोर सहेली फूल कुमारी लेहे बर जात हूँ, बिचारी घाम में मुरझा जाही। अरे यार, ये फूल कुमारी कहाँ हे? जीजू। ए फूल कुमारी नहीं भगवान, ये तो पूरा दुनिया के बीमारी हे। दुनिया ला बनाए के बाद जतका माटी बचिस हे, लगथे एकरे ऊपर छबड़ दे हस। हाय सारी, तोर पालन पोषण होए हे अत्याचारी। ले चल। ए, मोर सामान ह ते गाड़ी में नहीं आही। कैसे अलकरहा बात करथस सारी? तोर एक ठो बैग ह मोर गाड़ी में नहीं आही। कर बात नहीं करत हों, ओती देख ओती। अरे, अतेक बड़ बोरा में का हे? ओमा मोर दू जोड़ी सलवार सूट हवय। ले, काही नहीं होय, हमर घर एक दिन छट्ठी होही ना, त तोर सलवार सूट ला देबे, पंडाल लगा के काम आही। तहूँ अलकरहा मजाक करथस जीजा। ले जीजा, अब मैं गाड़ी में जात हों, तैं मोर सामान ला धर के आबे, ठीक हे? दीदी। फूल कुमारी। सॉरी बहिनी, वो का हे ना, थोकन मोटा गे हूँ। पहले अब्बड़ पतला रहे हूँ, थोकन खवाई पियाई ज्यादा हो गे, त थोड़ा मोटा गे हूँ। सॉरी हाँ। नहीं, ज्यादा नहीं मोटा हस फूल कुमारी, थोड़े चिकन मोटा हस। ले बैठ बैठ, तोर पानी लात हूँ। थोड़ा कसरत वसरत कराए करो यार, तुहर खुर्सी ला। निमगा कमजोर हवय। मोर सही पतली दुबली ला नहीं सह सकिस। अच्छा लगता है। ले काही नहीं होय, मैं ह बेड में बैठ जात हूँ। हाँ, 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 एमे मत बैठ। ए ह तोर वजन ला नहीं सह सके। तैं ह भिया में बैठ जा। हाँ बहिनी हो, भिया में बैठ जात हूँ। ए दे बढ़िया मजबूत। कैसे आ? 1 घंटा हो गे मोला आए, अभी तक चाय नाश्ता कुछ पूछे नहीं हस। एक कनिक रुक ना बहिनी, तोर जीजा आत हे, त कोटना ला साफ करही, ओही में बनाहूँ चाय। प्लेट वलेट ह तो तोर बर छोटे पड़ जाही। हैं, जीजा, तैं आ गे? अब्बड़ टाइम लगा दे हे आए में। कैसे करबे? तोर सामान ह तोरे कस भारी हे। अब घर आ गया, अब तो उतार देवा। हाँ, हाँ, हाँ। ये दे मोर भैया के शादी के कार्ड, सब झन आहू आए। तो जैसे कि नहीं आत बनही त टिकावन के सामान ला भेजवा दूहूँ। ठीक है जीजा, अब चल मोला जल्दी छोड़ के आ, काबर कि अउ मोर संगी मन ला कार्ड बांटे जाना हवय। ये सब्बो सामान मन ला धर के आ, मैं गाड़ी करा अगोरत हूँ। कस ओ बाई, ई हरे फूल कुमारी, एकर सामान ला देख के नहीं लगत हे कुमारी हे। ठग दे हे मोला ओ बाई, ये तो फूल कुमार निकलिस। अउ होशियारी मारा, बात ला पूरा सुने नहीं है, नाम सुने हे त टप ले भाग गया। विनाश काले विपरीत बुद्धि हो बाई। अच्छा वैसे, जावा अब सामान ला धर के। मोर सहेली फूल कुमारी है, फूल कुमारी, जाओ लेके सामान। तू नारी नहीं, पिशाचनी है, पिशाचनी। कैसे पगला गया काजी? आय मैं उठा था। अतके कन सामान ला मैं धर के नहीं रेंगे सकंव बाई। कैसे टप ले धर के ले आया? अहे मोर सामान रहतिस त छूता नहीं, दुनिया भर के बखेड़ा खड़ा कर देता। अभी एक घंटा कहिस हे धर के आ गया टप ले। मैं ह नाम ला सुन के ओकर सुंदरता में खो गए रहे हो। मैं ह नहीं जानत रहे के बुलडोजर है। मैं ह ओला बढ़िया पतली दुबली नारी होही कहत रहे। अब जावा जल्दी छोड़ के आवा। कसो, तोर सहेली आइस हे, ओला चाय नाश्ता तो पिया देते। अरे, ओला काय चाय नाश्ता पियाही जी? आते साथ एक ठन नवा कुर्सी ला तोड़ दिस हमर। वाह, भारी भरकम आदमी बर तैं कुर्सी देथस। उल्टा 500 के नुकसान कर दिस। ओला कहाँ चाय वाय पियात रही हे? अरे, मोर गाड़ी ओला चलात हूँ, देख का हाल होही त। ले दादा, मैं मन ला छोड़ के आत हूँ, नहीं तो फेर आधा मखी त खाए बिना जाए नहीं। हाँ, तो जावा, नहीं तो एक महीना के कोटा के राशन लाए है के दिन।